राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फेर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी कहानी लेके आई हूँ, सुनियो और बताइयो आपने किसी लागी भाई। तो सुनो भाई, एक बाप के दो बेटे थे, एक बेटी थी। तो बड्डा बेटा ब्याह दिया, बहू आगी भाई बहुत संस्कारी, सूधी बेटी आगी, घर में जमा शरीफ। तो उसका घर आला बोल्या, आंदे अक इब घर की बागडोर सारी तेरा हाथ में है, तेरी जिम्मेदारी बना है इब। माँ बाबुआ का कहना मानना है सारा भाई, सबका काम करना है, जो भी कहवें घर का काम करना है। तो उसने भाई सारी समझा दी। तो वा बोली, अक आप चिंता ना करो, आप जुकर कहो हो मैं नुए करूँगी। तो अपने सुथरे दिन बीतन लाग गए। सासू जो कहवे सारा कहना मानना, वा जुकर भी कहवे। तो सासू ने भाई, वा सासू का सारा कहना माने, लेकिन सासू उसका कोई खास परवाह नहीं करे। सासू नुए नहीं मानना कि या हमारे घर की बहू है या इस घर की भाई घर में आ रही है, तो इसका भी इतना हक है। सासू उसने पराई ए माने। तो सासू घणी बढ़िया नहीं थी उसकी, वा बेटी बहुत बढ़िया थी। तो फेर के होया, बच्चे हो गए। तो फेर वो छोटा छोरा भी ब्याह गया, छोरी भी ब्याही गई। अर सासू ने वा भाई कित्ते भी नहीं जान दी, कित्ते भी ना। तो किते भाई कदे तीज त्योहार पे अपना पीर जान दी, ना कदे उसने भाई वा किते शहर में किते भी घूमण फिरण, तो उसका इसी बंदिश ला दी। क्यों? काम वा सारा करे थी घर का, 1 मिनट भी जा किते चली जा तो उन्हें मुश्किल हो जा, काम कौन करेगा? वा तो नू ला लो एक नौकरानी के तौर पर भाई, वह सासू ने और जो भाई ननद थी तो समझण लाग गए, काम नहीं चलता। काम ना चालण का उसते भाई उसने किते भी नहीं जान दिया कर दे। वा बेचारी भाई जुकर वा कहंदे नुए अपने करे जांदी। तो फेर आई दुरानी आगी पढ़ी लिखी, ननद भी पढ़ रही थी, तो ननद भी ब्याह दी अच्छा घर में। ननद भाई अपना खूब घूमे बाहर देश विदेशा में, और छोटी बहू आगी, वा भी ब्याह होंदे और अपने वह भी चले गई भाई घूमण फिरण। और वा बेचारी भाई कदे देहली ते उन्हें बाहर ही नहीं जान दी। तो यू तो भाई दोगला व्यवहार हो गया। तो कदे न कदे तो भाई इंसान का मन में आवेगी, इतना वह ना आई, दुरानी ना आई, इतना तो भाई वो अपना करें गई काम। फिर तो उसने महसूस होने लग गया बात, अक देखो मेरी सासू के काम, और उसने राखा बेटी बेटी, उसने खूब लाड लडावे छोटी गल्ला, और ना उसतै नू कोई भाई काम करेगी या ना करेगी, वा चाहे करो चाहे ना, वा फिर भी लाडली। और बड्डी बहू जो वा भाई सारा काम करे, सारा कहना माने, उसकी कोई औकात नहीं घर में समझे वा। तो अपने वा महसूस करन लाग गई इस बात ने। तो एक दिन उसने के करया, उसके भाई का ब्याह था, तो उसने अपने लाग गई वा बच्चा की पैकिंग करण जाण खातर, ना उसने सासू तै कह्या, ना उसने भाई घर आले तै कह्या। तो अपने भाई के ब्याह में जाण खातर तैयारी करण लाग गई कि शाम ने भाई आवेगा, इतना मैं दिन में तैयारी कर लूँ। तो वा सासू बोली, "कांई किसी तैयारी करण लाग रही है तू? मैं देखूँ बोल्या घणी बार होगी, किमे किमे बोल्या लाग रही है तू, सामान जचाण झोला में, लत्ते कपड़े।" तो वा बोली, "अक माँ जी, मैं बोल्या ओड़ा जाऊँगी मायके। बोल्या मेरा भाई आवेगा आज शाम ने लेण, इतना मैं तैयारी कर लूँ।" "कांई?" बोल्या, "आपे आप लाग रही है तैयारी करण, तन्ने पूछा भी है मेरे पे? अर तेरी के हिम्मत होगी सी, तू मेरे तै बिना पूछे तैयारी लाग गी करण?" तो वा बोली, "अक माँ जी, जरूरी नहीं है," बोल्या, "सारी बात, हर बात पूछनी। अक मेरे पै आप इतनी बंदिश ला रहे, आपने मेरी या छोटी दुरानी आ रही है, इस पर तो कोनी बंदिश लाई, मेरी ननद है, उस पर तो कोनी बंदिश लाई, क्यों मैं इस घर की बहू कोनी आई हूँ उस दिन की? आप मन्ने किते भाई साल में एक बार मायके जाण दो हो, क्यों थारा काम बिगड़ जाएगा, थारा पे काम कोनी बनता, थारा काम कोनी चाल रहा है। तो मेरे बारे में भी कदे सोचा आपने कि इसका भी जी होगा किते घूमण ने, फिरण ने, किते जाण ने, कदे भाई शहर में जाण ने, तो मायके भी कोनी घाल दे, तम तीज त्योहार ने भी नहीं जाण देंदे। और या जो मेरी छोटी दुरानी आई है, या आंदे बोल्या सारा घुमा दी आपने, अर या काम करो चाहे ना करो, अर या चाहे आप किमे पूछो चाहे बिना पूछे चली जाओ, आप इस तै तो कदे भी नहीं कहंदे। मेरे पे इतनी क्यों बंदिश लगाई आपने? बहुत रह ली माँ जी मैं, अर मैं देखूँ हूँ, मन्नै महसूस होया है कि मैं तो नौकरानी बना के राख ली आपने। तो या छोटी भी तो आई है, या भी तो इस्से घर की बहू है नुए, इसका भी नुए हक है काम करण का, अपने सासू सुसरिया का मानण का, सारा हक पड़ा है इसका। और जो आपकी बेटी है, मेरी ननद है, वा भी सारा विदेश देश में घूम आई, उस तै तो आपने नू कोनी कह्या, अक घर की बेटी बहू नू नहीं घूम्या करदे। मेरे तै तो आप फट दे ही कह दिया करदे, अक घर की बेटी बहू घूम्या नहीं करदे बाहर, फालतू नहीं जाया करदे किसे के। मन्नै आड़ै आके नै एक घर तै दूसरा घर नहीं देख्या। अरे या मेरी दुराणी है, साबत गाम नै जाणै है या। एक साल इसनै आई नै कोनी होया है, या पूरा गाम नै जाणै है। अर या किसे के चली जावै, आप कदे भी नहीं मना करदी। तो उस दिन तो भाई उसका सब्र का बांध टूट गया उस बहू का। तो आप बताइयो भाई, उसने सही करया अक ना करया? तो सासू ने बहुत अचरज मान्या, अक या गऊ बरगी भाई बहू, अर सारी भाई बात मान्या करदी, सारा कहना मान्या करदी, इसका तो बोले नहीं था मुंह में, अर आज या कुकर जवाब देण लाग रही है पटापट। तो सासू के जवाब था, सासू धोरै जवाब भी नहीं था कुछ, जो कह्या उस बहू ने सही कह्या, तो नुए कर रही थी सासू। तो अपना इतना में उसका घर आला आ गया, माता का भाई जो आज्ञाकारी पुत्र था, तो सारी मान्या करदा वो भी अपने माँ बाबुआ की, और उस पर भी मनवाया करदा। तो बोल्या, "किसी तैयारी कर रही है?" उसने अपने घर आला तै भी नहीं बताया। "अक तैयारी के कर रही हूँ, मेरे भाई का ब्याह है, आपने बेरा है नहीं।" अर बोल्या, "भाई आवेगा आज, अर मैं जाऊँगी, ज्यां तै कर रही हूँ तैयारी।" बोल्या, "अच्छा, तन्नै मेरे तै बताया भी कोनी?" बोल्या, "या बात?" बोल्या, "क्यों, जरूरी है?" बोल्या, "बतानी? आपने नू तो बेरा था नहीं, अक ब्याह है अर जावेगी, अर फेर नू थोड़ा ही जाना है, दिन का दिन चली जाइए, आड़ै काम कौन करेगा?" "क्यों?" बोल्या, "काम मेरे ब्याह राख्या है, मेरे ब्याह राख्या है, या और छोटी आ रही, या कर लेगी, सासू माँ भी करण जोगी है, वा भी कर लेगी। तो नू तो मैं तो कदे भी नहीं, मैं अपने भाई के ब्याह में भी नहीं जा सकती, दिन का दिन जाऊँ मैं भाई के ब्याह में भी, सिर्फ इस खातर है कि आपका काम बिगड़ जाएगा, आपका काम कौन करेगा? तो मैं नहीं डटदी, काम कोई करो चाहे कोई ना करो, मन्नै जाना है जरूर।" तो उसतै भी भाई उसने टकाहा जवाब दे दिया। उसके भी भाई वो भी के जवाब था उसके धोरै, अक आप बने रहो माता के आज्ञाकारी, पापा के आज्ञाकारी, अर मैं भी बन ली बतेरी। तो फेर मन्नै तो इब देख लिया है कि यू दोगला व्यवहार इस घर में, तो दोगले व्यवहारां तै घर नहीं चाल्या करदे। आपने जुकर मैं राखी, नुए भाई वह कानून इस पे क्यों नहीं लागू करे, वह नियम इस पे भी लागू होने थे। या भी भाई इस घर की नुए बहू है, तो सारे नियम, सारी पाबंदी मेरे पै ला दी। अर आप इस तै कुछ भी कोन कहंदा, कोई भी परिवार आला, या चाहे कित्ते आओ, कित्ते जाओ, किसे नै कहो, ना कहो, तो या के मतलब होया? तो अपने कुछ नहीं बोल्या वो घर आला भी, भाई उसका गुस्सा तो उठ्या और नाराज हो गया वो। "ठीक सै," बोल्या, "जुकर तन्नै करणा है," बोल्या, "कर ले।" बोल्या, "ठीक सै।" बोल्या, "मैं तो नुए कहूँ था, ज्यां तै कहूँ था, अक इब," बोल्या, "दो तीन एक दिन रह रहे हैं, अपनी शादी की सालगिरह भी आवेगी।" बोल्या, "आ जाएगी शादी की सालगिरह, इतनी जा ली," बोल्या, "वा भी आ जाएगी, वा कितनी की मना ली आपने, कितने के लेके गए आप मन्नै किते, एक मनाण खातर, एक घर में कुछ भाई आपने ऐसा मना दिया हो, कि हम तो आए साल धूमधाम तै मनावां हां, इब काली शादी की सालगिरह के न्यारी आवेगी।" तो अपने खूब टकाहा जवाब दे दिया भाई उसने, अर अपने तैयारी कर ली, अर भाई आ गया, अर चली गई अपने भाई गेल्लै। अक ठीक सै, तू अपनी शादी की सालगिरह अपनी भाई माँ गेल्लै अर बाहण गेल्लै और ये परिवार आले हैं, इन गेल्लै मना लिए, मैं अपने बाहण भाइयां गेल्लै भाई अपने परिवार गेल्लै मना लूँगी। तो नू कह के चली गई वा। तो पाछे तो भाई उसने भी सोच्या, उसके घर आले नै, अक बात तो सही कहवै है बिल्कुल। हमने इसकी कदे कदर ए कोनी करी, हमने तो या एक काम करण की बस मशीन बना ली। तो भाई उसने भी भाई न्यू महसूस होण लाग गया, अक सही कहवै है, इस छोटी बहू पर तो भाई कोई नहीं पाबंदी लागी, कुछ नहीं। अर मेरे आली घर आली भाई जो मन्नै कह्या था, वो इसने सारा भाई प्रण पूरा करया, सारी बात मानी, सारा कहना मान्या, सारा घर का काम साम्या। तो सारी जिम्मेदारी इसने अपने बखूबी निभाई है। और कदे न कदे तो भाई न्यू कहा करें हैं कि भाई महसूस भी होवेगा इंसान नै, महसूस जब होया, जब वा छोटी आली तो दोगला व्यवहार होया उसका गेल्लै, तो जब उसनै महसूस होया। तो फेर भाई की शादी होगी, होण तै पहले भाई उसका सालगिरह आवै थी उनकी, एक दिन पहले। तो अपणे उसका भाई ना खूब धूमधाम तै भाई उसकी शादी की सालगिरह का खूब भाई सरप्राइज दिया भाई नै। सारी भाई केक क्याक मंगा के नै उसकी बहुत बढ़िया ड्रेस ल्याए, तो बहुत तैयारी कर दी भाई भाई नै धूमधाम तै भाई सारे परिवार आळ्यां नै उसकी शादी की। तो फेर जब केक काटण का टेम आया तो भाई सारयां नै भाई ताड़ी बजाई, हैप्पी मैरिज एनिवर्सरी बोल के ना, शादी की सालगिरह। तो फेर भाई वो उसका घर आळा भी पहुँच गया, वो पहुँच रहा था पहले, उस तै बताया नहीं गया था। तो वा बोली, "अक आप भी आ गए, आप कुकर आए? आप बोले ओड़ै मना लेंदे, आप आड़ै कुकर आए न्यू मनाण?" तो खुश तो होगी वा, लेकिन उसनै दो चार बात सुणाई भाई उसकै। भाई बहुत दिन की बेचारी, उसनै बहुत सहन कर लिया था, बहुत भाई उसनै शर्म कर ली थी, बहुत उसनै भाई सबकी मान ली थी, बहुत करया भाई उसनै सबका, लेकिन कदे न कदे तो न्यू कहा करै हैं, कदे न कदे तो भाई उसनै भी भाई मौका मिलणा चाहिए कहण का, और जो कही उसनै सही कही। तो फेर भाई उसनै भी अपणा गिफ्ट लिया उस खातर बहुत बढ़िया। और भाई फेर उनके आपस में भाई उनकी नाराजगी दूर होई, दोनों खुश हो गए और पूरा परिवार आळ्यां नै भाई उनका धूमधाम तै शादी की सालगिरह मनाई। तो जब भाई वह उसका बेचारी का जीवन थोड़ा ठीक होया, फेर तो भाई सासू भी समझ गई अर घर आळा भी समझ गया, अक हाँ ठीक कहवै है। तो यो घर में भाई दोगला व्यवहार नहीं होणा चाहिए। तो या हमनै सीखण नै मिलै है बाहण बेटियो, घर में चाहे कै बहू हो, सबकै गैल भाई समान व्यवहार होणा चाहिए। एक बहू भाई अच्छा काम करै, सबका कहणा मानै है, बल्कि उसके साथ तो भाई फालतू प्यार लाड हो जावै है इंसान का। क्यों होवै है? वो ऑटोमेटिक होवै है। क्यों? कि वा सबका कहणा मानै है भाई, सबका काम करै, घर की जिम्मेदारी ठा री, तो उसके प्रति तो भाई और भी लाड प्यार होणा चाहिए घर के माणसां का। देख, या किसे का कहणा नहीं भाई नाटदी, सबका काम करै है अर सबका काम आवै है। अर म्हारै भाई अपणे परिवार नै क्यूकर मेल जोड़ तै राख री है, होणा तो चाहिए भाई उसकै गैल फालतू लाड प्यार। और ओड़ै उल्टा हो रहा था, जो कुछ नहीं करै थी उसकै गैल लाड प्यार, वा बेटी वा कुछ करो। और जो भाई उस दिन की 10 साल तै भाई अपणे परिवार नै एक भाई अच्छी दिशा दे रही थी, अच्छा काम कर रही थी, परिवार नै भाई बांध के राख रही थी, उसकै गैल भाई दोगला व्यवहार। और वा जमा भाई नौकराणी ए समझै थे सिर्फ भाई, उसनै तो न्यू समझै थे या सिर्फ काम करण खातर ल्या राखी है, अर या सिर्फ भाई म्हारे ऑर्डर मानण खातर ल्या राखी है। तो फेर उसकी भाई जिंदगी कुछ सुधार में आई बेचारी की। तो फेर तो भाई सबनै इस बात का भाई माफ़ी भी मांगी, सासू नै भी और भाई घर आळां नै भी, के बेटी तन्नै सही करया जो करया, अर हम नहीं समझ पावां थे, अर हमनै गलत करया बेटी, आपनै जो करया बहुत बढ़िया करया, बहुत अच्छी ढाळ तन्नै भाई अपणे घर में सारे काम करे, सबका कहणा मान्या। और उम्मीद करां बेटी आगे भी तू न्यूए बांध के राखेगी, न्यूए प्यार प्रेम तै अपणे घर में रहवेगी। तो आज के बाद कदे तन्नै भाई हम न्यू नहीं समझांगे, हम सिर्फ काम खातर ल्या राखी है, सिर्फ बात मनाण खातर ल्या राखी है। जो तेरी इच्छा होगी उसका भी हम ध्यान राखांगे। जड़ै तू जाणा चाहवेगी, जड़ै तेरी जाण की खुशी होगी, मायके में जब जाणा चाहवेगी जब भेजांगे, जड़ै घूमण फिरण जाणा चाहवै तो बेटी ओड़ै तन्नै भेजांगे। तो या म्हारी गलती है, हमनै तू किते भी नहीं जाण दी। सिर्फ इस खातर है कि म्हारा काम खुंड ज्यागा, म्हारा काम खराब हो ज्यागा, काम कुण करेगा? देखो भाई, जै वा स्टैंड ना लेंदी तो वा न्यूए, वो कहा करै है नी, कि कोल्हू के बळद की ढाळ न्यूए पिसे जावै अर भाई, न्यूए सबके काम करें जा अर न्यूए कहणा माने जावै अर। अर वा दुराणी भाई फायदा ठा री थी, है के ना? तो भाई उसनै सही करया जो करया। तो आपनै के लाग्या भाई, आप भी अपणी राय जरूर दियो। तो उसनै अपणा भाई स्टैंड लिया, तो भाई उसका जीवन अच्छा हो गया आगे खातर। जो काम करया, चलो उसनै भाई दिल तै करया सब किमे भाई, दिल तै उसनै जिम्मेदारी निभाई, तो उसकै कोई फर्क नहीं पड़ै था। वा तो भाई अपणे दिल तै निभा रही थी, तो आगे भी निभाई उसनै। तो बताइयो आपनै किसी लगी या कहाणी। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।